अस्सलाम वालेकुम। तव्हां ॾिसी रहिया आहियो TN न्यूज़। ख़बर शामिल करियूं था दाबेची खां। मेहरान टीवी जे न्यूज़ डायरेक्टर रऊफ़ चांडियो खे मिलंदड़ धमकियुनि ख़िलाफ़ हैदराबाद यूनियन ऑफ जर्नलिस्ट जे सॾ ते दाबेची प्रेस क्लब पारां एहतियाजी मुज़ाहिरो कयो वियो। इन मौक़े ते ॾिसूं था शाहिद समूह जी ही रिपोर्ट। असां हिन वक़्तु मौजूदु आहियूं दाबेची प्रेस क्लब ते, जिते एंकर पर्सन मेहरान टीवी जे डायरेक्टर रऊफ़ चांडी खे मिलियल धमकियुनि जे ख़िलाफ़ दाबेची प्रेस क्लब जा साफ़ी ऐं हिते जे जेके सिविल सोसाइटी आहे उहो सरापा एहतियाजनि ऐं मुज़ाहिरो कयो पियो वञे। अचो त इन्हनि खां पुछूं त इन्हनि जो छा चवणु। रऊफ़ चांडियो आहे जेको मेहरान टीवी जो न्यूज़ डायरेक्टर आहे, उन जी चोरी कई वई, उन स्कूल मां जेको चोरी करे वई उहो सरकार हिकिड़ो जेको पंहिंजे प्राइवेट स्कूल हलाए थो। प्राइवेट स्कूल ख़ुदा कान जेको स्कूल आहे उते फ्री तालीम ॾिए थो, पर हुतां जेकी हुते चोरनि उन्हनि चोरी कई। जॾहिं उन्हनि कंप्लेन खणी, जॾहिं उन्हनि पंहिंजी शिकायत दर्ज कराई त हुतां जे बासरनि उनखे फ़ोन ते धमकियूं ॾिनियूं, जंहिंजी असां सख़्तु लफ़्ज़नि में हैदराबाद यूनियन ऑफ जर्नल प्लेटफॉर्म में सख़्तु लफ़्ज़नि में न्यूज़ डायरेक्टर रऊफ़ चांडिये जे स्कूल ते जेकी चोरी थी उन बाद उनखे धमकियूं ॾिनियूं वियूं। असां उन ख़िलाफ़ु अॼु दाबेची प्रेस क्लब पारां ऐं PHU ऐं सिविल सोसाइटी पारां हिते दाबेची प्रेस क्लब ते एहतिजाज कयो आहे। असीं इन मामले जी सख़्तु मज़म्मत कई। कल्ह जेको रऊफ़ डायरेक्टर मेहरान टीवी वारे सां जेकी उनजी चोरी थी स्कूल मां, जॾहिं उन्हनि चोरियुनि ते जॾहिं दरख़्वास्त दाख़िल कराई त उन्हनि खे बासरनि पारां धमकियूं ॾिनियूं पई वयूं ऐं उहे वीडियो बि जेके फेसबुक ते वायरल थियूं। असां आला अख़्तियारनि खां ऐं वस वारनि खे चऊं था त हे साफ़ी हक़ सच ते लिखनि था, हक़ सच ते ॻाल्हाइनि था। जेकॾहिं उन्हनि सां इहो रवैयो कयो वियो त आम माण्हू सां छा थींदो। मेहरान टीवीअ जे न्यूज़ डायरेक्टर रऊफ़ चांडीअ खे मिलंदड़ धमकियुनि जी असां दाबेची प्रेस क्लब पारां सख़्तु लफ़्ज़नि में मज़म्मत करियूं था ऐं आला अख़्तियारनि खां मुतालबो करियूं था त फौरी तौरु हुनखे इंसाफ़ फराहम कयो। ॿुधियूं हिते जे आवाम जो ऐं साफ़ियुनि जो छा चवणो आहे। हिननि जो चवणु हो त जेके रऊफ़ चांडियो खे जेके मिलियल धमकियूं आहिनि उन्हनि जी सख़्तु लफ़्ज़नि में मज़म्मत कई वई ऐं जेके धमकियूं आहिनि उन्हनि जो आला हुकाम नोटिस वठनि। जेकॾहिं हिकु मेहरान टीवीअ जे न्यूज़ डायरेक्टर खे एॾियूं सख़्तु धमकियूं मिली सघनि थियूं त हिकिड़ो आम साफ़ी, हिकिड़ो ग़रीब साफ़ी, उनखे केतिरो ख़तरो हूंदो, उनजी जान खे केतिरी टेंशन हूंदी, जेको पंहिंजी जान जोखिम में विझी साफ़ती फ़राइज़ अंजाम ॾियनि था। उन्हनि जो वधीक चवणो एहतियात करण वारनि जो त गवर्नमेंट खे वज़ीर आज़म खां ऐं आर्मी चीफ खां मुतालबो कयो वियो आहे त सीनियर साफ़ियुनि ऐं तमामु जेके साफ़ी पाकिस्तान जा आहिनि सभिनी खे तहफ़ुज़ फ़राहम कयो वञे।